वाजोः नन्वारो रुद्रे वशीवषन्नैषयेकजत्वम् एको बहुनामाधिमन्यमीलितो विषंः विषञ्युधजयसं चेषाधि अकृत्वरक्तजाः गजावयन्युमन्दङ्कोशं विजजाजा गृण्महे विजयशकृदिन्द्राजिवाणवप्रभोऽस्माकं मन्योधिपाभावेह प्रियन्ते नामासहरे गुणीपति विद्वादमुत्संज्ञता आबभूथ आभूत्यादहजावज्रजायगतहोः विवर्षविभूतमुत्तारं कृत्वा नो मन्योतः मेद्येहि महाधनस्यापरुहूतसंसृति संसृष्टं धनामभयं समाक्रोधमस्पव्यं दत्ताम्बरूणस्य मन्युः भिजन्ददानाहृता ज्येष्ठशत्रावः पराः जितासोपरिणायन्तां धन्वानागा धन्वाना जिञ्जायेम धन्वाना तीव्राः समतोः जजेम धनुश्शत्रूहोरपकामं कृणोति धन्वाना सर्वाः प्रतिशोः जजेम आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत्प्रचोदयात् आञ्जनेयं महावीरं ब्रह्मविष्णुशिवात्मकं बालार्कं सदृशाकारं रामदूतं नमाम्यहं श्रीप्रसन्नाञ्जनेयस्वामिने नमः सिन्धूरलेपनं समर्पयामि। जय बोलो प्रसन्नाञ्जनेय स्वामी की जय।